गामां के मजाक सुणन आळां ने बेबे म्हारी राम राम। बेबे, तने एक चुटकुला सुणाऊं। हाँ, सुणा। और चुटकुला के, पूरी हकीकत है। अच्छा। बेबे, म्हारा टाइम में, हाँ, बाजरा, गुआर, मूंग, मोठ और बेबे ये होया करते। गेहूं नहीं होया करते, पाणी लाग्या ही ना करदा। राजस्थान में ते भी। और राजस्थान में भी सै। और तो बेबे रोटी पुया करदी गेहूं की, जब थोड़े गेहूं होया करदे, न्यू बचा के राख दे, बटेऊ सटेऊ आ जाएगा ना, ये रोटी बटेऊआं खातर बनावांगे। हाँ। और तो बेबे जब वो बटेऊ आ जांदा ना, जब बाट देख्या करदे हम। और तो के कहंदी मेरी माँ, न्यू कहंदी, "ए ला, यो मीठा।" न्यू कहंदी, "हम धोळा मंडा देवैगी वो।" मंडे बोल्या करदे ने। हाँ। तो न्यू कहंदी, "ला।" और जब वो बटेऊ रोटी खावै ना, चुपचाप बैठी रहियो सारी। हाँ। और तो बेबे, उस टाइम पे एक जणा उसमें लाग गया, हाँ, फौज में। अच्छा। फौज में लाग गया तो बेबे, उड़ै तो अपणा गेहूं गेहूं खूब चाल रे। और तो ई बेबे, वो फौजियां की रोटी राटी लागे खाण बनाणे। वो न्यू बोल्या, बोल्या, "भाई खा लो ना।" बोल्या, "खाणा बण्या नहीं है के?" वो देख के आया, उड़ै तो सारी गेहूं की बणी थी। हाँ। वो आण के नै न्यू बोल्या, "अरे देख क्या तू बण्या खाणा, रोटी देख्या हुई तो वो तो बटेऊआं की चाल री।" वो क्यों, उनका धोळी रोटी तो बटेऊआं ही पुवै। हाँ, सही है। तो बोल्या, "अरे बण गया?" बोल्या, "नहीं, थोड़ी देर और लगेगी, वो तो बटेऊआं की चाल री।" हाँ। बोल्या, "बटेऊ कौन आ गया रे?" हाँ। अरे, वो दो धोळी रोटी नहीं पोया करें, तो भाई वो बटेऊआं की होया करे। हाँ। और तो बेबे, इब वो धोळी रोटी तो हमने खूब मिले हैं, पर वो बेबे, वो बाजरो मोठ अर वो बेबे, म्हारे तो सपना ना दिखता। हाँ, पीळी कोनी दिखती। हाँ, बेबे। कती ना दिखती बेबे, हम तो तरस गए उन रोटियां ने। के बेरा था, अक धोळी रोटी तो थारा नासां गड़ जाएगी। और वो हमने यो देखण ना मिल लगा माल। तो वे म्हारी जिंदगी में न्यू नहीं बेरा, वे के के देख लिया हमने। हाँ। तो सुणा। तो वे एक जमा पुराणे समय की बात बताऊं। हाँ। एक नगरी में एक आदमी, एक लुगाई थे। तो वे उनका दो लड़की होगी। अच्छा। दो लड़की हुआ पाछे अर वा लुगाई बीमार होगी। वा गुजर गई। फिर वे तेरे मेरे बरगे न्यू भैया में भाई न्यू तो न्यू मानदे, तू काम करेगा, छोरियां ने पालेगा, हाँ, ब्याह करवा ले। कई जन तो नाट्या ने बोल्या, "ना रे, दुख हो जाएगा छोरियां ने, मैं तो न्यू पाल दूंगा दुखी सुखी होके।" ने न्यू बोल्या, "न्यू जिंदगी नहीं कट्या दी, बहुत लंबी सै। अर इन छोरियां ने भी चाहिएगा, रुखाळ भी चाहिएगी, माँ भी चाहिएगी।" तो वे वो कहे सुणे तर मान गया, ब्याह करा लिया उसने। ब्याह करा लिया तो आकी ने एक छोरी उसको होगी। अच्छा। हाँ। तीन होगी वो तो। तीन होगी। तीन होगी तो बेबे वो छोरी उसने न्यू आँखी भी नहीं सुहाऊं। फिर कड़ै सुहाऊं थी? हाँ, कोसी दोनों छोरी इतना तो काम करावे और रोटी खाण लागे ने जब बकड़ कर दे। तो बाबू सान घर ना आवे, न्यू कहा, "बेटी रोटी तुमने खाई?" तो बेचारी कोई तो हाँ भर ली, कोई अलग दे नाट जा। तो वह न्यू बोल्या, "रोटी लिया, मेरी भी अर इन छोरियां की भी।" जच उसका भी गई, एक बार खाणा, हाँ, पेट भराई नहीं मिल रहा है। हाँ, ना मिल रहा है, उसका जच गई। न्यू बोल्या, "इन छोरियां की भी लिया और मेरी भी लिया।" तो बेबे उन छोरियां का तो एक एक रोटी धर दी, उसका चार रोटी धर दी। अच्छा। तो वो न्यू लखावे, "ओहो, इन्हें मतलब के छक्कन सै छोरी।" और वा जो उस आली छोरी थी ना, तो वा तो न्यू कह दे, "मैं फलाणा काम करया, इतना खा ले रोटी।" वा तो डगर जा र, वा छोरी रुखाळ करा। वाह। हाँ, तो वो बेचारा दो तो आप खा ली और एक एक उन छोरियां ताई दे दी, एक एक उन, अच्छा, ये दो दो रोटी होगी। तो भर गया उनका भी पेट। भर गया तो बेबे वो तो रोटी खा खू की ने और अपने सोण खातर तैयार हुई ने। वो छोरी ने पट ना अपनी माँ सिखाई। अक म्हारा माँ, मेरे बाबू तो है ना, इनने देवा सा एक एक रोटी। हाँ। इसने इतनी रोटी ना दिया कर। बेबे, अगले दिन उसने तो तीन रोटी दे दी उस ताई। हे भगवान। उनका फिर आधी आधी रोटी धर दी। हाँ। फिर न्यू लखा बेबे वो तो, ओहो, ये तो भूखी रहेगी। उसने बेबे एक रोटी तो आप खा ली और दो रोटी दोनों छोरियां ताई दे दी एक एक। अच्छा। खा ली। वा फिर वा तो कितोड़ा काम डगर जा और वो छोरी ने रुखाळ छोड़ जा। हाँ। वा फिर बोली, "माँ, आज फिर इसने तो दो रोटी इन ताई दे दी रे, एक आप खाई सै।" बोली, "देख ले, आप मरणा मांड रहा सै, इनने जरूर खुआवेगा।" हाँ। बेबे अगले दिन ने बोली, "तड़का देखूंगी इसने।" अगले दिन बेबे एक का रोटी धरी उसका। अच्छा। आधी आधी उनका धर दी। आप रह गया। हाँ, दोनों रह गए लखांदे बेबे, वो एक रोटी उस, वो भी सब दिन का काम करे। हाँ। अगले दिन लाया बेबे उसने बेचारे ने, बोल्या, "बेटी, तम अड़े तो चल, छोड़ के आऊंगा किते।" अड़ै तो भूखी मरो, कोई न कोई तो थारे पै काम कराए के न पेट तो भरेगा। हाँ, अर या तो इतना किम्मे कर लिया, पेट कोन भरा। हाँ, या पेट ना भरा। बेबे, वो ले गया, जाके नर बण में छोड़ आया। ए बेबे। हाँ, बण में छोड़ आया, तो उड़ै एक बुढ़िया फेट गई उननै। तो न्यू बोली, आए बेटी, इसा गहरा जंगल में तम के करो सो? किस ताईं सो, किसकी सो? न्यू बोली, कित तै आए नी, किस्सा की नी। हम तो कुछ नी, म्हारा तो अनाथ सां। न्यू बोली, ए बेटी, न्यू नहीं तो तम मेरे धोरै आ जाओ। बोली, आ जाओ, उड़ै मेरै बकरी सै, बकरी चराइयो, एक जणी घर का करियो, अर थारा पेट भरियो। तो वे कई दिन हो गए, वो न्यू एक जणी बकरी चराण डगर जा, एक अपने घर का काम करे। रोटी टुक्का बना ले, हाँ, अपना सारा, बुढ़िया नै भी चैन हो गया। हाँ, बुढ़िया नै चैन हो गया। तो वे एक दिन एक आ गया न्यू हांडदा फिरदा, न्यू बोल्या, ताई, तेरे दो लड़की है? न्यू बोली, हाँ बेटा, एक तो बकरी चराण जा रही सै, अर एक या रही। न्यू बोल्या, ये मन्नै दे दे ना। अच्छा। हाँ, तो वे बुढ़िया भी छक ली। हाँ, न्यू बोली, ले जा। हाँ, तो वा जो उसके धोरै काम करे थी, उसनै तो ले गया, अर वा बकरी चराण आली रहगी। ओहो। हाँ, तो रहगी तो बेबे वो तो ले गया, ले गया जाके, उसकै बालक ना थे। हाँ, तो बेटी बना ली अपनी। हाँ, बेटी उसने तो बना ली, देखी तू उसके घर आली की बात ही। अच्छा, अच्छा। हाँ, तो वे वो ले गया, ले जाके ना, न्यू बोल्या, देख मैं लड़की ले आया सूं। न्यू बोली, अच्छा, न्यू क्यूकर? न्यू बोल्या, क्यूकर के? न्यू एक जंगल में बुढ़िया धोरै थी ये। अर मैं ले आया, देखो, अपणा औलाद कोनी, अपणा मौज तो पालांगे इसनै। हाँ। अर काम करेगी तो सोचण हो रही सै। न्यू बोली, ठीक हो गया, मन्नै तो सुख होएगा। तो वे तो बड़न तै पहले न्यू बोली, ये कपड़े पड़े ये धो, अर बर्तन पड़े ये मांज। न्यू बोली, ठीक सै, मैं सारा काम कर दूंगी, माड़ा सा आराम कर लेण दे मन्नै। तो वे उन्नै सारा काम कर लिया अर रोटी, उस दिन तो दे दी उसनै रोटी। फेर अगले दिन फेर न्यू बोली, एक और छापा ला ल्याया, अड़ै म्हारा ही खर्चा ना चल रहा था। ओहो। उन्नै सोची, ओहो, यो भी कोन्या रहण दे। या तो मेरी मौसी बरगी पागी। हाँ, या तो मौसी बरगी पागी। वा बूढ़ी रोटी तो खुआवै थी। हाँ। वे वा उड़ै तै चाल पड़ी। चाल की ना, our new गाम तै लिकड़ की ना बाहर पेड़ा था पीपल का। उड़ै बैठ गई। उड़ै बैठ की ना, बैठी बैठी रोवै। तो ज्यूकर गाम में सरपंच नी हो सै, न्यू मोदी माणस था एक। हाँ, मुखिया था गाम का। हाँ, मुखिया गाम का। वो आया, न्यू बोल्या, आए बेटी, क्यों रोवै सै? न्यू बोली, के रोऊं सूं, अपणे कर्मां नै रोऊं सूं। हाँ, कर्म बहुत माड़ा लिख्या। मेरा तो बहुत माड़ा कर्म सै। अर मन्नै तो कित्तै भी रोटी नी। न्यू बोल्या, ना बेटी, तू मेरे गैल चाल। अच्छा। न्यू बोली के, ना, बोली, मैं तो बहुत चाली, कित्तै ना कित्तै मरूंगी। हाँ, बाबा कहिए गजाली, कोई ना खाणा देंदा टाइम पर। न्यू बोल्या, ना बेटी, चाल तू मेरे गैल। अच्छा। तो बेबे वो ले गया। ले गया तो बताई उसनै, अक भाई, हम तो न्यू न्यू दो बाहण सां। और सारा हाल बताया। जंगल में सै, अर एक मैं सूं न्यू न्यू। न्यू बोल्या, अच्छा। बोल्या, हाँ। तो वे वो डगर गी। न्यू बोल्या, बेटी, अपणा खा पो अर बणा। अर फेर एक स्याणा माणस था, न्यू बोल्या, बेटी, न्यू बैठी काम ना चालै, तू और किमे न किमे धंधा कर ले। न्यू बोली, के करूं? बोल्या, करे के, तू न्यू कर, चूड़ी बेच आया कर गाम में। अच्छा। हाँ, तो बेबे वा तो भर की पिटारा चूड़ियां का, अर चाल पड़ी। अर जाके ना भाई, कोई चूड़ी ले लो, चूड़ी ले लो, सारे रंग बतावै। तो वा जो उसकी वा मौसी थी ना, उसकी छोरी बाहर लिकड़ की ना, our new बोली, मन्नै ए मम्मी, देखे बढ़िया चूड़ियां आली आ री, चूड़ी दिवा दे। उसनै बेबे पिटारा धरवा लिया, धरवा लिया, कई दर्जन चूड़ी ले ली सारे ढाल की। लेकिन अर बेबे फेर और गाम में हांडी वा, उसकी सारी चूड़ी बिकगी। अच्छा। बिकगी तो उसनै उन्नै पछाणी कोनी वा? ना पछाणी कोनी वा, शोषण होगी। हाँ, इतना तो बड़ी होगी इतना, जब तो बालक सी थी। फेर बेबे वा तो अपणा ल्या की ना, अर पीसे अपणा उसनै दिखाए, उसनै मुखिया ताईं, न्यू बोले, देख इतने रुपये बणे मेरे आज। न्यू बोले, ठीक सै बेटी, तू अपणे नै कुछ धर, अर कुछ अपणा तेरा खाण नै जी करे वो खा, अर तू अपणे धोरै राख। तो बेबे फेर अगले दिन वा तो फेर गई। अगले दिन फेर गई, वा न्यू बोली, हे मम्मी, देख के बढ़िया चूड़ी ल्या री आज भी, आज और लेवांगे। बेबे उसनै उस दिन भी ले ली। उस दिन ले ली तो बोली, आए मम्मी, देख, बोली, के सुथरी छोरी सै, अर किसी चूड़ी बेचै सै। हाँ। न्यू बोली, कोई बात ना बेटी, जाण दे। वा बेबे अगले दिन फेर बेच के डगर गी। तीसरे दिन बेबे वा जंगल में कै लिकड़न लागी ना, वा उसकी बेबे फेट गी। अच्छा, वा भेड्डां आली? वा बकरी चरावै बकरी चरावै थी, ठीक। हाँ। तो वा न्यू बोली, आए बेबे, तू कित डगर गी थी ये मन्नै छोड़ गी? न्यू बोली, बेबे, मन्नै तो न्यू न्यू ले गया एक। अर मैं उसनै भी काढ दी। इब एक बूढ़ा माणस सै, मैं उस धोरै सूं, अर अपणी चूड़ी चाड़ी बेच के ना, अर जब गुजारा करूं सूं। हाँ। न्यू बोली, आए बेबे, मन्नै भी काढ लिया आड़ै तै। अच्छा। न्यू बोली, के बात है? न्यू बोली, बात के, जो बुढ़िया पाण ले आई थी ना, वा तो मर गई। हाँ। हाँ, अर बोली, मैं तो बहुत दुखी, इन भेड्डां नै चरा के अपणा गुजारा कर रही सूं। न्यू बोली, कोई बात ना बेबे, चाल मेरे गेले। बेबे, वो भेड़ तो उननै बेच दी, बकरी भेड़ थी। वो बेच के ना, अर दोनों बाहण अपणा चूड़ियां काम करण लागी। अच्छा। हाँ, दोनों बाहण अपणा बेबे रोजाना, वा एक नै तो घरां छोड़ दे, छोटी नै तो। अर वा चूड़ी बेच आवै। बेबे उननै बहुत सुथरा काम चलाया दोनों बाहणां नै। अच्छा, अच्छा। हाँ, फेर बेबे उननै अच्छे रुपये हो गए ना। जब उसनै उस मुखिया ताई नै बोली, देख म्हारै धोरै इतने रुपये हो गए ना। बोल्या, ठीक सै बेटी, इब थारा ब्याह करूंगा। अच्छा। अर फेर तेरा ये रुपये अपणे कित्ता जमा करा लो, जिसा मेरा पूगैगा उसा तो मैं दूंगा। दूंगा। अर बाकी के तुम अपणे। वे बढ़िया घरबार टोह दोनुआं का। अर उनका ब्याह कर दिया। अर बेबे दोनों अपणे सासरै जाके मौज मारै थी। अच्छा। हाँ, फेर उननै नी अपणी उस मौसी की जात भी बूझी। वो क्यूकर तो रहे अर क्यूकर ना रहे। ने? बेबे, न्यू कहा करै यशवंती। बोले, है ना, दुख हो के ना सुख हो जा ना तो हो जा मौज। हाँ। अर सुख हो के ना दुख हो ना, वो खेया कोन जावै। हाँ। तो वे बचपन तै दुख देख रही थी। हाँ। तो फेर उन्नै तो स्वर्ग बराबर दिख्या। हाँ, उन्नै स्वर्ग बराबर। अर फिर वे तो दुखी हो जा ना आदमी, वो दुख की सार ना जाणेगा। हाँ। जो सदा मौज मार गया, वो किसका दुख ना बूझेगा? ना, के दुख ना बूझता। हाँ। तो बेबे, हम तो न्यू कहवां सां भाई, कन्या जिसनै पा जा, मालिक नै दी थी, जब सुथरी ढाळ काम कराई जाए, रोटी पेट भर की वा दी जाए, तो किमे जुल्म भी नहीं था। वो अपणा घरां जाए, उननै तो घर नै जाणा ए था, के उसका पाड़ा की बैठे थी, के वह हक मांगे थी, कुछ नहीं मांगे थी वह। राम राम। राम राम। हाँ, और छोरियां की बेबे, बेबे, काल छोरियां तो लक्ष्मी मान्नै सै। मेरी बेबे का पड़पोती हो रही थी बुआ नै। हाँ। अर बेबे पड़पोती रुपया में तोल दी। हाँ। अर तो मन्नै तो बहुत खुशी हुई। हाँ। अक भाई लड़कियां नै रुपया में तोलण लाग गए भाई। हाँ। वो बहुत अच्छी बात है। फिर मैं इस मोदी तै एक बात कहणा चाहूँ। हाँ। जै एक लड़की होगी तो मोदी नै 1 लाख रुपये जमा करवाणे चाहिए उसके। हाँ। दो होगी तो 2 लाख करवा दे, दोनों के लाख लाख। हाँ। जै बेबे एक भी छोरा जा मिले तो कोई। हाँ, ना बेबे, दोयां का तो एक छोटड़ी के तो देवै सै। ना, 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 सारियां ही कर देणे चाहिए ना। सारियां ही कोन देंदा। क्यों नहीं देंदा? फिर न्यू बूझो, क्यों नहीं देंदा? फिर हो गया ना तोड़ा। हाँ, फिर यो बूझ। फिर किसे नै खर्चा कोन करणा पड़े, कि ब्याह के होंगे ना, उनके बहुत हो जाएंगे, सारे देणे चाहिए। मेरे तो या समझ में आवै। हाँ। कमेंट में थम बता दियो, बेबे के करणा चाहिए और। राम राम।